हाय देखा का बनाऊतई आज बनाऊतई अंडा के पराठा बढ़िया से बनाई छिनरी तनी के देख के हक जइबी सो कैसे बनेला देख ला मरचा प्याज भुजाता एही में गच्चा गोच अंडा फोड़ हमर माई आवतिया हो कोई ना कि बेटी हम कितना सुगर खाना बनावे ले माई को जब मिलत होई हो आ हमर रोज बनला एगो अंडा रोज सुबह सुबह देला ओए जुटा के रखले रही दे सिल्ला अंडा ओ भैया आहा अभी एगो खाली फोड़ूंगा 5 गो में तो 5 गो तुम तैयार हो जाई सुगर से बनाई खाए वाला आदमी कोई कि हाँ हो कितना सुगर लागता हाय देखा कितना सुगर बनल बा अरे हाय देखा हो एगो लइका बोलावता हाय देखा हो एगो लइका बोलावता 1 किलो बोदी लेके गोदी में बोलावता अरे हाय देखा हो एगो लइका बोलावता हाय देखा हो एगो लइका बोलावता तोर माई के ये भौजी का बनाओ तुम हो देखो नहीं बताएंगे सीख दक्षिण ससुरा जाबू तो गोती खेलबू गोती देख तोर माई के मोरा मारे आता ना जे उड़ा भुसाला होखे वाला बा आता ना जे उड़ा भुसाला होखे वाला सुधार जाए ना दो बिया होखे वाला बा सुधार जाए बिया ना उतना को ताना मार के रख देबो ये जाके बुढ़वा ले ले जवान ले ले टुकु टुकु ताकता बुझियो ए माई गोड़ लगन ससुरा खूब सुगर दुल्हा तारा के मिलो खूब माने जाने खूब चुम्मा से चिपकले रहे बच्चिया काहे रोत हो अब हम का बताई मम्मी जी राउर बेटी बनावो तरी अंडा के पराठा हमरा के बड़ा पसंद है ये बच्चिया उहे देख के जरल होखबू सास न दोसन होखबे करैली स माई के ना तवरी मुड़ी ऐठी ना झाटी ना खूब एगो मांग लेली मार रही जाए जमर कहां दादा कर मैं बताइयो ना सकी ना ले बिया कहां देखी तो पाकटिया गुरलू सौरबा बाहरी काट लिया सुतरा प अरे छिनरी जहां ना दांत गड़ावे के तहां गड़ावे बच्चे घिनाले ना का कर बुझा गोड़ पकड़ते लेके चल जाई बाइल बानी तो बियाह शादी कोइल बन बच्चे तो ये जे न रहे खातिर ले जाए 2 दिन 4 दिन खातिर ले जाए का हमेशा खातिर थोड़े लेके चल जाए तो 2-4 दिन खातिर सोची तो राम ना अब चल हम समझा देब हमार बच्चा के बुद्धि समझा देब सुगु हवा समझ जइहा जब बच्चे के बुद्धि तो बियाह रुआ काहे कोई अपना घर ही रख लेल रहती ए राजा जी करे तो रहल हा जरूरत मुहूर्त खूबसूरत हो ए राजा जी करे तो रहल हा जरूरत मुहूर्त खूबसूरत हो ताकत का बारू देख रहा कितना सुगर बनावत रही हम माई कोही न रानी तू कितना सुगर बनावे सीख गइलू हो बनाई ना का ओ सुगी ओकरा तो माई के क्या के कौन है रे अरे हमार लूली कौन जो करा रे रारी माई गोल लगा माई के अंडा के पराठा तोहरे हाथ के खोइले रही हमारा घरे बने रहू जे बियाह ना भई रे उहे बनाओ खइले आज मिली हमरा खाए के रानी द हाय उबलल ह फूसरी के माई खाते अपना बनाओ तो माई हमारा आई त का खाए तू ही खा लेबू हैं भिख मांगो के छिना रही का रे तू हैं आज कहते शनिचर के उगा के भिख ना देबे नि जा ए सब थाई सौतन नजर आवतनी माई हई माई जन तरह के बियाइल हई माई है रानी हे तरह के देखो अपन आँख से माई ये माई चमको हुआ सारी कपे न रख रे माई विधवा न रही तू समझी जी एक दिन लेके पहुंचा चाचा के रख ले लुका ए राम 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 माई हो गई अरे जब भतरे जिंदाबाद बतैया रे का करी जब भतरे जिंदाबाद बतैया अरे का बनावतई चिन गइलू अब चीन गल तो गोड़ लागल माई बाबू के आशीर्वाद फरे तोर माई के उहे गरिया छू छू के बनाई में खै का गोड़ लागब तो है छुए भो गोड़िया छुए कनी की गोड़वा कनी छुए के
बुताइल बयागरानी बुताइल हे तक कर दो देखो। अब देखो घर में गरम के द है प्लेट में खाए के हमके खाए रोमा बन आशीर्वाद गया रे। ए देखो हो हम दुआर पे कर रहत नहीं हमर बहिन के मार देलसिया। हां यही करे एकरा हेता ना हिम्मत के हमर बहिन के निखे देत खाए के। तू टेंशन मत ले। ई बता तू बढ़िया नहीं क्यों कर ले रे? पुछलाओ तेरा तू हमारा के झूठ सच के बढ़िया नहीं के बड़ी मार दे तू कौन के मार देली यार। ले रे माई तो कितना सुगर बनेल बन खा के बताओ जल्दी। उससे के बात काहे कहलू रानी? हमार बेटी आदमी कहने बेटी का करी? अरे बाप के कमाई कुल ही बेटा धरी है जमन कई दी है बेटी उका बेटा करी है। अरे हमारा के छोटे गो बियाह देलू ये रारो बियाह देलू ये रारो बमला हमके किम्बल के थेरा पे बैठावे रारो काय के मरिए रे? ये दादा बेटमाजी की हो रे? ए बच्चिया बड़ा निक हमरा लगी बनेले शिकायत करू जो खाना बच्चिया जिसे बना के दे दिया ना मम्मी जी तब बनाओ तेरी चूल्हा मेरी बैठल में रोज रोज सांस फिर हम बना के खियाई। ए बच्ची हम अभी के टका सब एक न कह हमरा बाची बनाओ तड़ी हम काहे कम गलती बाड़ी बताओ बड़ा मस्त बनल बा अंडा करे ई उठावा हम खाई ता उठावा खाई हाथी तोरा काम दे ही बनाती के बहिनिया काहे देलु हरानी? वो अपनी घर के नहीं है दूसरा घर के बासन है बमल। बड़ा चोटिन बालू हो आयो अंडा हो दादा आउ छिनारी के दुगो लेके बोकर का फोरे काटी दल बन ओको लेके के तो दबा के मरवा वाला बन देबुक नहीं अब छिनार दिया हमार रे बेटी ई वाला जोन बर्तन हमरा के चुपचाप दे हम कोई के पूछू ना कहम। चुपचाप दे दे दो दो रानी दे दो। हम के ना मुर्गा मोबाइल वाला गाना गइबू आ फिर कॉमेडी वाला डांस करबू तो हम हंसी पर जाए चाहिए तो डांस पर तब हम दे दे अंडा के पराठा बे से हम नाचा तानी आ हंसी पर चाहिए हमके ऐसे तकते ना रहो। छिनारो बेटी बालू हंसी बराबर नासी तब न तू हां तो हंसी पर रहना चाहिए। अरे मुर्गा मोबाइल बाटे कुक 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 हां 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 अरे चोली में बोलता कुकू हुकू मुर्गा मोबाइल बोलते चोली में बोलता दिन भर बोलता ते कुकू हुकू के दाना खोइबे रे मुर्गावा कुकू हुकू के दाना खोइबे मुर्गावा एगो नागिन डांस मरी निकाल के हम फेंके लागी बस दे दे। छिनार नागिन एक मारी निकाली ना तो हम जा तब जा। अरे मैं तेरी दुश्मन तू मेरा हे हमारे नागिन तू सफेरा मैं नागिन तू सफेरा एक नाच तो दे कहां से सीख ले वो ए अब दे दा भौजी बाल दे रे हां बाल दे दादा बाप रे बाप रे ऐसा नहीं फुकरे नागिन पका भूत को बाप एगो पराठा खाए खातिर तू बालू माई बारू दे ना दे तू में से आधी ले लो रानी अब बुझाई ला ले लो में ले आधी खाई हम आधी ले लो घर में और ये अनाज नहीं के तो झूठ खाई सब को रे बनाना तारे एगो अंडा के पराठा खाए खातिर क्या मातना दुख में ना रह पानी नहीं पिए नहीं हां 1 घंटा रहो बाकी 1 घंटा के बाद हम जाई पानी पिए रे ए रे का तू करे आ तू रे खाली कहां सिखले लो दासवा हमारा में अंगई से हुनर खत्म का हमके सिखा दो ना हिस्से वाला तू खाना बनाए पहले सीख जा कर बाद में सब ना देबो अब भोसरी वाली को नहीं सिखा दो ना सिखाई देबो ए रानी भोसरी के जीवे जल जलाना